प्रसन्नवदनं ध्यायेते सर्वविघ्नोपशान्तये। ओं भूः ओं भुवः ओं सुवः ओं मघः ओं जनः ओं तपः ओं सत्यं वत्सवदर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो न प्रचोदयात्। अमृतं ब्रह्मा भूर्भुवस्वरो नमो भाक्ते समस्ते दुरीदक्षयद्वारे श्री परमेश्वर प्रीत्यर्थं शिव शिव शिवशम्भो ज्ञाय प्रवर्तमानस्य अद्य ब्रह्मणः द्वितीयवरार्ते श्वेतवराहकल्पे वैवस्वते मन्वन्तरे अष्टाविंशतितमे कलियुगे प्रथमे पादे जम्बोद्वीपे भारतवर्षे भरतखण्डे मेरोः दक्षिणे पार्श्वे दण्डकारुण्यां शताब्दे अस्मिन् वर्तमाने विपदारिके प्रभवादीनां षष्ठ्यागा षष्ठिः संवत्सराणां मध्ये श्री विश्वावसु नाम संवत्सरे दक्षिणायने वरुसऋतौ सिंहमासे कृष्णपक्षेऽद्यायां पुण्यतिथौ वासरः स्थिरवासरसंयुक्तायां जन्मनक्षत्रे जन्मराशौ जातस्य नामनक्षत्रे नामराशौ जातस्य कृत्तिकै भक्तगणनामधेयस्य